मेळ। हाव। एकले एकलेरो छेनी। छेनी। आणि शेरो मेळो लेन चालणू लागे। हाव। शेन भळन चालणू लागे जना कार्यक्रम छ। नंतर काही जात मला म्हणजे काही। मत कर सदा हेरो अभिमान। मत कर सदा हेरो अभिमान। नासिवंत देह घाण। मत करे सदा हेरो अभिमान। वा। नासिवंत देह छ घाण। वा। ई शरीर नाशिवंत छ। ई शरीर घाणेरो छ, नाशिवंत छ कोनी मामा? आछोच काही छेनी। पण ओतीर अभिमान मत कर। मत कर। आणि आछो वगाला। हावा। एक दन जायवाळो छी। जावाळो छी। हा। कशेर अभिमान? आछो वगा येन। हावा। येन जगेर माई भळन रखाड। रखाड। आणि एम चार लोक वागेर शिका येन। हा। ये देहेन। हो। मीठो दाग बोलेरो शिका ये जीभेन। हो। हो, हमार कैलास मामार खेते में आंबार झाड छ। छ। सुभाष भ्या देख मेलो छ। हा, हा। देख मेलो छी सुभाष भ्या। हा। असो आंबार झाड मोठो छ, असो आंबार झाड मोठो छ। हा। अब हम बारीक बारीक रा। हा। अब हमेन काही मालम न रवत रा। हा। म्हणजे अनुभव न रे नी। हा। कुणशी वात यार अनुभव, अनुभव आले अंगा तोची जगाला सांगा। अनुभव आये सही कुणशी वात वेनी। हो। हो। अब आंबार झाड कैलास मामार खेते में, हम बारीक बारीक रा। हा। असे आंबा रे, असे आंबा रे, असे आंबा रे। बड्डे बड्डे 2.5-2.5 किलो। आंबा असे कोनी। हा। आंबा मोठे। मोठे। असे। असे। पिळे जरद आंबा। हा। हाव नी? पिळे जरद। पिळे जरद आंबा। हारे कोनी येत ते? अंगाडी हारे रे, पण बादेम पिळे जरद आहे की नाही हो? हा, हाय नु काय? पिळे जरद आंबा। हावा। अब आंबा पिळे जरद र करन आंबा तोडन खाल दे। खाल दे। खादे। हा। हम खादे। खादे। आंबा तोडन हम खादे। खागे। दोई दोई जणा खादे। हा। हा, पच हमार बारीक बारीक किती जणा ती ओळख तीची। दोई जणा आंबा तोडन खाल दे समजा एक विषय। खाल दे। हा, पच कैलास मामा के लागो, ए! ए, कुण छो रे? तमार काही दादार आंबा छ काही? हा। उठे सुटे आंबार झाडेर परती आंबा तोडन खादे। हा वा। हमार राज मामा सरीक माटी उठो। ए, वेंडो। ओ। अरे आंबा खाय सारू छेनी। कसेन छ वो? म्हणून काही निस्ता खडेम घालन सडायची काही? हा। अरे खायरोच छ। हा वा। करन तो आंबा खादे। आंबा खायर वस्तू छ कोनी। हा, का वो निस्ता पकायर छ खडेम घालन अन खायरच कोनी, वन देखीरच कोनी, उसडायर वस्तू छ काही? हा। छेनी करन, हो, जो आपणेन मालम छ, ई वात आपण जगेर कन प्रसार करा। जसो मीठो दाग जगेर माईती बोला, कसो बोला? ऐसी वाणी बोलिए। ऐसी वाणी बोलिए, मन का पाको, औरन का मन शीतल करे और आप ही शीतल होए कबीरा। आप ही शीतल होए, आप ही शीतल होए कबीरा। ए आप ही शीतल होए। ऐसी वाणी बोलिए मन का आपा खोल, औरन का मन शीतल करे और आप ही शीतल होय। आपणो मने समाधान रेणू, शांतता मळणू, आपणे कनेती केरी तरी मनेन समाधान बी रेणू आणि शांतता बी मळणू। हो, करतानी अशा प्रकारे ते हेरो अभिमान मत कर। हावा। अभिमान घणे वातेरो आवच मामा। हा। केनी केनी धनेर अभिमान। धनेरो। पिसादलार अभिमान। हावा। इस्टेटेर अभिमान। हा। केरी बालबच्चा छे के तो अभिमान। हा। केनी केनी स्वरूपेर अभिमान। हावा। हो, केनी केनी ज्ञानेर अभिमान। हा। हो, केनी ताकतेर अभिमान आव जावच। हमने भजनेर अभिमान, हमने झिलेर अभिमान। वजायवाळे ना? हा, ढोलकीर अभिमान। हा, बोलेवाळे ना? बोलेर अभिमान। अन अभिमान कोनी करे। सेज गच भरे रे बाई, केनी काही न केणू बाई। आपणो आपणो चाले देव। पण छ कोनी? छ अभिमान। प्रत्येक रांगी अभिमान छ, कारण अभिमान कोनी करेरो करतानी। हा बा। मारो मारो केन जीव वाया। सारी जगतो न सको जिया। एक दन तारो जाय रे पार। नासिवंत देह घाण मत करे सा। मारो मारो केन जीव चलो जाय, वाया सारी दखाव जको नासगोच भिया। हावा। एक दन तम हमने सेन जावाळो छ, ये सेरो प्राण जावाळो छ। हाव। कोनी काई? हा। बस मारो मारो मत करा, आपणो काई ही छेनी। छेनी। कारण हमारे सुंदर असो उत्कृष्ट असो ढोलकी मास्टर हमारो किरण भाऊ खूब काई असो ढोलकी वजारोच, कारण कलाकार कलाकारेर किंमत करच मामा। तळमळेती वजारोच बिचारो। तळमळेती वजारोच, कारण हमारे शैलेश भाऊ, हमारे औरंगाबादेती आये। किरण भाऊन 51 रुपयार देणगी। धन्यवाद, धन्यवाद। हो, हानू एकमेकेर आदर करणू। करणू। कोनी काई? हा। एकमेकेर कलान किंमत देणू। देणू। करताई। हा। जनमेन हो, जन्म मरणेर चुकाल वेळ, वासनार एक दन मळेवाळो फळ, अनमोल वेळ मळी छान, आपणे कन वेळ छ। कोनी काई? आणि ई संधी छ, ये संधीरो सोनो करेर आपणे हातेर माई छ। आपणे हातेर। आपणे हातेर माई छ। छ। हो, नंतर धनगरेन हिरा सापडगो तो कसो। सापडगो। अन काई किदो, मिंढार गळे लार बांध दिनो। बांध दिनो। हो। हा। अब वो हिरार किंमत कळी काई? हा, हा, कळी कोनी। कोनी, कारण हनु एकमेकेर किंमत देखा। हा। आणि हनु किंमत करेर शिका भियाव, कारण, हा, अनमोल वेळ मळी छान। मळी छ। वेळ तमने न हमने ना, हा, छान मळी छ। हा। एकणा जर वेळ चलेगी, चलेगी। तो दुबार मळेवाळ छेनी। छेनी। हा। करताणी केलाग, क्षणिक सुखेर छोड दे रे आशा। काई केला? केरो कैलास छेनी अमर काया। वा, वा। काया अमर छेनी। छेनी। एक दन दहे तारो जायवाळो वाया। अरे वा। आछो वागे ती जगेम वछ ना। नसीबंत देच घन निराज। वा। हा। वा, ई काया अमर छ। हाव। एक दन जायवाळ छ। हाव। कापुराच्या वाती उजळल्या ज्योती आणि ठाईच समाप्ती आली जायची। असो संसार छ भिया। एरे माईती मीठो आनंद लेर विय। लेर विय। तो भगवानेरो भजन छ। भजन कर। आज छोरी जन्मेन आवगी, एक बालिका जन्मेन आवगी, जेन 5 दन वेगे मामा, ओर निमतेती कार्यक्रम र। हा। पण पाळणो वेगो। हा। सारी वेगो। वेगो। आप रेगो भजन फक्त। काई रेगो छ? भजन। भजन। कारण वो छोरीरे उद्देश्य पर मामा आपण वेळ कतरीक रेगी छ? छ काई 10-5 मिनिट, 10 मिनिट छेनी, एक स्पीडेर मा एक छोरीर भजन बोल दो। जो कन्या सासुराची जाये, मागे परतोनी पाये। आज आनंद छ। छ। आज ये परिवारेर मा हमारे प्रदीप भाऊन, ओ बालिकार दादीन, दादान, सेन आनंद वेरो छ। हाव। पण जतरी वेदना हुई, वो याडीन कना? कना? डिलिव्हरी टाइमे पर ऊ छोरी जन्मेन घाली जना वोन वेदना हुई। हाव। कना हुई? एक दन। हा। जो छोरी जना घरेरे भार काढच। हाव। छोरी घरेरे भार काढच मामा। हा। जना बापेर पेटेम दुखेनी, हा, हा। बापेर हात पग दुखेनी। हा, दुखेनी। पण वती ज्यादा वेदना वच। वच। केन वच? बापेन। बापेन वच। हाव। हो, ओनच कच पच कन्या सासुराशी जाये, मागे परतोनी पाये। उ बापेन वतरी वेदना वच करन छोरी आंग जावच, होटो देखच, आंग जावच। हा, होटो देखच। होटो देखच। का देखच? ओर याडी बापेर माई जीव गुतावच। हाव। जना उ बाप जमैरे हुड्यांग हात जोडन हुबर जावच किरण भाऊ, तापर वेळ आवाळ चाबू तार दन कन कन आवगेच, आवगेच कन। कोनी काई? हमार दन आवगेच कन। हा। आणि उ बाप जमैरे हुड्यांग हात जोडन हुबरे जावच। आणि जमैरे हुड्यांग हात जोडन कच काई? काई? आखी माई आसू लेन बेटी घाली सासरेन, आखी माई आसू लेन बेटी चाली सासरेन। बेटी म्हणजे काळज बापेरो, काळजेन दुखा मत रे, काळजेन दुखा मत। चाली सासरेन, आखी माई आसू लेन बेटी चाली सासरेन। बेटी म्हणजे काळज बापेरो, काळजेन दुखा मत रे, काळजेन दुखा मत। आखी माई आसू लेन बेटी चाली सासरेन। वा, वा, वा। बेटी म्हणजे काळज बापेरो, काळजेन दुखा मत मारे, काळजेन दुखा मत। उ जमैरे हुड्यांग बाप हात जोडून हुबरे जाव, छोरीरो बाप हात जोडून हुबरे जाव, कच, जावई बापू मुलीला माझ्या कधीच रडवू नका, मुलगी म्हणजे काळीज आहे माझे, काळजाला दुखवू नका माझ्या, काळजाला दुखवू नका। हनु जमैरे हुड्यांग बाप हात जोडून उभर जाव जनी कच, बेटी वेती ती मारे घरे, तेरो चुओन पर घर दुःख मत दीजो मारी बेटीन, बेटी समजन बघालीजो मारा आंगण सुनो रे आता, काळजेन दुखा मत मारे, काळजेन दुखा मत। बेटी वेती ती मारे घरेरी शान, तेरो चुओन पर घर वळान। दुःख मत दीजो मारी बेटीन, बेटी समजन बघालीजो मारो आंगण सुनो रे गो आता। काळजेन दुखा मत मारे, काळजेन दुखा मत। बेटी वेती ती मारे घरेरी शान, देरो चुओन परघर वळान। हो, परघर वळान देरो चु। करन दुःख मत दीजो मारी बेटीन, दुःख मत दीजो मार बेटीन। मार जसो बेटी कोनी, म मार कळजेर टकडा तमार हातेर माई दूचु, हनु कुण कच? हा। बाप कच, जमाईन कच, समधीन कच। आणि उंदुरे हुड्यांग हात जोडून उभर जाव। कोनी काई? हा। अतराज कोनी, बाप आजी काई कच? मारे आंगणी चालीची मणी, जीव जीव आटयाव कोनी। मा, ओन बेटी कच करण, मारे काळजेन दुखा मत। मारे काळजेन दुखा मत। मारे काळजेन दुखा मत। आखी माई आसू लेन बेटी चाली सासरेन। आखी माई आसू लेन बेटी चाली सासरेन। बेटी म्हणजे काळज बापेरो। काळजेन दुखा मत। मारे काळजेन दुखा मत। मारे काळजेन दुखा मत। ओ। Yes sound system. हमारे एनुरे समिति, हमारे मंडळीन 51 रुपया देणगी, धन्यवाद। आणि राहुल पवार नी, हमारे राहुल भाऊ पवार रेवाळ, हत्ता नी, हत्ता हमारे राहुल भाऊ रे समिति, हमारे किरण भाऊन 51 रुपया देणगी, धन्यवाद। भजन बणायेवाळेन कोण 51? तो तारच कन रे दे नी पच। मार हाते में लोटो दे हानू बे। भजन बणायेवाळेन, म्हणजे कैलास मामान, हमारे हरिभक्त पारायण, हमारे राजू मामा रेवाळ मौदर एनुरे सामती सुद्धा कैलास मामान, म्हणजे राजू मामा रे सामती कैलास मामान 51 रुपया देणगी छ। सुंदर असो भजन वरवंत दे देखच रे बापू। दे दे रे भिया। हो। सुंदर असो भजन बणाय करता 51 रुपया देणगी। धन्यवाद। वेळेर बंधन पाळा आणि मार वेळ वेगो। असो म जाहीर करू छु, मारे कार्यक्रम पूर्ण विराम देतो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय।